पूजन विधि के बरस ये सामान्य काल के पांचवा एतवार फरवरी महीना के 5 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 5 वचन संख्या 13 से 16। यीशु अपन चेला मन के कहलाए, तोहरे धरती के नोन है का, नोन अगर सीठा हो जाए तो वो कहाँ से नोन चर करल जाई, वो कोनो काम के नहीं रहेल, वो बाहरे फेंकल और आदमी मनक गोड़ से राउंदल जायल। तोहरे दुनिया के इंजोत है का, पहाड़ ऊपर बसल नगर लुके नहीं परेल। आदमी मन दिया बैर के पहला हेठे नहीं मगर दीर्घा में मड़ाएं, जहाँ से वो घर के सुख मन के इंजोत देवेल। वह लेखे तोहर इंजोत आदमी मन के आगे चमकते रहो, जेकर से वो मन तोहर भला काम मन के देख के तोहर स्वर्गीय आबा के बड़ाई करो। यह प्रभु का सुसमाचार है। हे ख्रिस्त तेरी जय हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कमाय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय के हमरे अपन स्नान दिन से हैं नोन लेखे बेसवाद के परिस्थिति में सवाद देवे, शुद्ध जीवन जिए, समाज से बिगड़े से बचाए और दिया लेखे अंधार में इंजो देखाए लगिन बोलाल जाइल। छोटकर रूप में कहबो हले हमार क्रिस्तिया बुलाहट के नॉन लेखे समाज के बचाए और दिया लेखे उकर अंधार के भगवाए। दिया नॉन लेखे बचाए और दिया लेखे अंधार के भगवाए। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में यीशु के कहल बच्चन मन के हमरे अनेक जन उल्टा बुझिल और सोचिल। हमरे सोचिल कि यीशु हमरे के काहेन की तोहरे मान नोन लेखे बन जावा, दिया लेखे बन जावा। कौन कौन भजन गीत में हो वह लेखे लिखला है और वह लेखे गाय के जोरदार से नाचेन हो। मगर अगर सुसमाचार के ध्यान से पढ़ा, असल में आज के पाठ वचन संख्या 13 और 14 अध्याय 5 के में यीशु चेला मन के नी कहेन कि तोहरे मन के नोन और इंजोत लेखे बानिक चाहिए, मगर तोहरे मन नोन है का और इंजोत है का, चाहे आगे से तोहरे नोन और इंजोत बैन चुई खा। कहिया से हमरे स्नान दिन से हैं धरती के नोन और दुनिया के इंजोत बैन चुई की। यीशु कहें कि हमरे जे बैन ही चाहे जे हेकी से के एखान अपन व्यवहार यानी चाल चलन में प्रकट करे चाहिए। हमरे नोन और दिया तो हेकी से कर से अपन व्यवहार में और जीवन में नोन और बत्ती के गुण मान के प्रकट करे चाहिए। कौन गुण मान के? नोन जे लेके खाना पीना के सवाद करेल से लेके बेसवाद बेरुचि के परिस्थिति में हो सवाद यानी रुचि लाने द्वारा। दूसरा, यीशु के परिया में खदान में नोन पखना भेटात रहे, वो गो चरका चरका एखन के युग में पैकेट के सफेद नोन लेके दिसात रहे। यीशु कहेन कि जे लेके नोन चरका दिसेल, सफा और शुद्ध दिसेल, से लेके शुद्ध जीवन जिए द्वारा तोहरे नोन के गुण प्रकट करबा। और तीसरा, नोन जे लेके खाएक चीज मन के जल्दी सड़क नहीं देवेल यानी सड़क से बचाएल, विशेष करके अचार और सूखा मछली के नोन साइज के बचाई के रखें, से लेके समाज से के सड़क से और बुराई के जकड़ से बचाए द्वारा तोहरे नोन के गुण देखाए पराल। पहला बात, नोन लेके सवत देवे के माने काहे के? हमार रोज दिन के जीवन में जहाँ जहाँ बेसवाद बेरुचि के बात और व्यवहार है वहाँ सवाद देवे के। हमार क्रिस्टिया बुलाहट के गोटे विषय है के, मुख्य विषय है के। इकर माने है के जहाँ घृणा यानी घिना है वहाँ प्यार लाने, जहाँ अशांतियाँ है वहाँ शांति लाने, जहाँ दुख और उदासियाँ है वहाँ खुशी लाने, जहाँ हताश और निराशा है वहाँ आसरा भरोसा जगाए, जहाँ मेला है वहाँ मेल मिलाप करे, जहाँ बेरुचि के चाहे खराब खराब गोइठ कहें वहाँ बेस गोइठ कहे, जहाँ जीवन के जोश और दिलचस्पी यानी उत्साह नखे वहाँ जोश लाने इत्यादि से हमरे मान सवाद लाने पर। एक विश्वासी आदमी नोन होई क्यों अगर नोन छर नहीं रहे यानी नोन के गुण नहीं देखाए तो वो बेरुचि के आदमी बने चाहे सीठा हो जाए। यीशु कहें कि अगर नोन है सीठा हो जाए होले वो कहाँ से नोनछर करल जाए। अगर नोन में नोनछर गुण यानी खर लगे के गुण है नखे होले वो के नोन नहीं कहें। वह नियर अगर ये क्रिस्तान आदमी में क्रिस्तानी गुण है नखे और संसार मन से हो खराब जीवन जियल होले ओके क्रिस्तान नहीं कहें। जो भी वो स्नान रजिस्टर में अपन नाम चढ़ुआ है, अगर एक विश्वासी आदमी अपन स्नान के बुलाहट मुताबिक नहीं जियल होले अपन में जो नोनचर गुण यानी क्रिस्तानी गुण है से के हेराई देवेल और बेसवाद और बेकमा के होवेल। हमरे के सोभे बेरा सोचिक चाहिए कि रोज दिन के हैरानी परेशानी और बेचैनी के बीच कहाँ लेके अपन और दूसरा मन के जीवन में खुशी लाने पड़ती। हमरे एखन सोचा कितना बेर अंट संट गोठियाक से खराब खराब बोली में सरपाई के गिरियाक से बेभद्रेस गोइठ और व्यवहार करेक से खराब काम करे और खराब नमूना देवे से हमरे मान दूसरा मन के जीवन में सवाद लाने के बदली बेसवाद और सीठापन लाइन ही। तानिक सोचा नोन के दूसरा गुण है के शुद्धता, कारण कि यीशु ये पाठ में समुद्र के नोनचर पानी से बनाल नोन के बारे नहीं कहें मगर धरती के नोन यानी खदान से निकलाल चरका चरका नोन पखना के बारे वो कहें। हमार सोच विचार और मतलब नोन लेके शुद्ध सफा होए चाहिए, टेढ़ा कि तिड़वल नहीं। जे कन हमरे टेढ़ा मतलब और उल्टा सीधा सोच विचार के आदमी बनेल और बेईमानी काम और भ्रष्टाचार और घुसखोरी में भागीदार होवेल से कन हमार क्रिस्तानी गुण के दागी चाहे मैला बनाई देवेल। तब हमरे खदान के नॉन पखना के सफेद रंग के उल्टा मैला अशुद्ध और अपवित्र बनील बाजार के कचड़ा नॉन लेके। नॉन के तीसरा गुण है के खाना पीना के सड़क से बचाए। पुरना जमाना से आदमी मान खाए चीज मान जैसन कि गोश्त मछली अचार में नॉन साइज के रौद में सुखाई के वो मान के ढेर दिन लगे बचाई के और सुरक्षित रखे के काम करते आवा था। सूखा मछली चाहे अचार में नॉन बगरा देले बिगड़े के डर ना के। हमार समाज और दुनिया पाप बुराई लोभ लालच व्यभिचार बेईमानी भ्रष्टाचार घुसखोरी अन्याय अत्याचार शोषण इत्यादि से सड़ा थे और यखान हमार देश में नफरत यानी घृणा और विभाजन फूट फाट करे धर्म धर्म के बीच में ये धंधा चला थे। उके हमार भला काम और शुद्ध जीवन द्वारा बचाए लगिन चेष्टा करील की हमरे हो उकर में भागी हुई के ये खराब धंधा में भागी हुई के समाज और दुनिया के और तनिक सड़क और बगड़ेक देवील की। अगर हमरे कहियो नोन के गुण प्रकट करे की इच्छा है नहीं करा भले समाज के हालत दिनों दिन खराब होते जाए। यीशु के शिक्षा के विरुद्ध जाए के दुनिया के चाल मन के गुड़ियाब होले हमरे नोन के गुण मन के हेराई देवा। तब हमरे सीठा और बेकामा केर होवा। यीशु कहन कि ऐसा नोन बाहरे फेकल जाए और आदमी मान ओके अपन गोड़ से खुंदेन। वचन संख्या 13 अध्याय 5 के अनुसार। फिर यीशु हमरे के कहन कि हमरे दुनिया के अंधार मचे गोटे गोटे दिया है कि दुनिया पाप, बुराई, दुर्नीति, लड़ाई और नफरत, घृणा के अंधार में डुबाला है। सेकर से दुनिया के अंधार के भगवाए हमारी एक मिशन है के जे नियर गोटे बत्ती अंधार के दूर करेल ओहे नियर हमरे मान हो अपन स्नान दिन से पाप और बुराई के अंधार के दूर करे के लगिन एक बत्ती बन जाए। संत जोहन के सुसमाचार अनुसार यीशु खुद दुनिया के इंजोत है काए। जोहान अध्याय 8 वचन संख्या 12। स्नान बेरा यीशु से विश्वास के इंजोत पाई के हमरे हो दुनिया के इंजोत बहिनी। हमरे के दुनिया के अंधार के मजे प्रेम, सेवा, सच्चाई, ईमानदारी और भाईचारा के इंजोत के फैलाए का है। फिर यीशु कहन कि हमरे पहाड़ ऊपरे बसल नगर और दीर्घा में मड़ाल दिया लेखे है कि हमरे दिया है कि कहाँ कहाँ के दिया? दीर्घा में मड़ल दिया। क्यों दिया बैर के पहला चाहे खटिया के हेठे रखे नहीं सोचेन। आदमी मन बत्ती जलाए के ओके भूई में नहीं मड़ायन, मगर दिया खुटा चाहे दीर्घा ऊपरे मड़ायन और चाहे भीत में टांगेन। उसन नहीं कर ले ओकर जो दूर बटे जाबो नहीं करे, दूर बटे जाबो नहीं करे। स्नान बेरा हमरे के विश्वास के दिया के देवल जायल पहला हेटे मड़ाए चाहे लुकाए लगी नहीं, मगर पहाड़ ऊपरे बसल नगर और दीर्घा में मड़ल दिया लेके आदमी मन के सामने चमकाए और देखाए लगिन, हमार विश्वास के चमकाए और देखाए लगिन। दुनिया के अंधार के बीच अगर हमरे अपन विश्वास मुताबिक चला थी होले हमरे लुके नहीं पड़ा, हमरे दूर से हैं दिसबे करा। जेन यार दिया के काम है के आसे पासे के आदमी मन के इंजोत देवे, वह यार यीशु के चेला मन के काम है के अपन आसे पासे के आदमी मन के ईश्वर के प्रेम के डहर देखाए। हमार अंचल में कौन कौन गांव और टोली मन के नाम पहाड़ टोली, टोंगरी टोली और डिप्पा टोली रहेल। उसन गांव चाहे टोली अगर सचमुच में खुला पहाड़ चाहे टोंगरी ऊपरे आहे होले वो दूर से दिसेल। आधुनिक युग में बड़े बड़े शहर रात खान बिजली बत्ती से एकदम दूर से हों चमकेल। ये क्रिस्तान आदमी गड़ा टोली के ना लगे मगर डिपा टोली के रह के जब कभी वो दूसरा मन से तनिक फर्क से व्यवहार करे तब दूसरा मन के देखबे करबाएं आप जानबे करबाएं कि ये यीशु के चेला है के। तब वो मन पूछे लगेन सोभे मन काम में फांकी मारें होले तोई का लगिन नहीं, सोभे मन घूस लेगेन होले तोई का लगिन नहीं लेगा थी। इसन अगर पूछेन होले हमरे दिया बत्ती है कि हमरे टोंगरी टोली है कि हमरे पहाड़ ऊपरे बसल शहर है कि। आज के सुसमाचार में यीशु हमरे के तोरे मान गिरजा घर के इंजोत है का नहीं का है, गिरजा घर के इंजोत है का नहीं का है, मगर दुनिया के इंजोत है का है। हमरे क्रिस्तान है कि खाली अपन लगिन नहीं, दुनिया चाहे मानवा समाज लगिन हमार गोटे मिशन है, बड़ा जिम्मेदारी है। सेकर से हमरे के सोचे चाहिए कि हमरे दुनिया के हरेक परिस्थिति में इंजोत देवैया है कि दुनिया के हरेक जगह और काम धंधा में हमार ख्रिस्तियता दिसे चाहिए, जैसन कि खेती बाड़ी में, खदान कारखाना में, स्कूल कॉलेज में, ऑफिस कचेरी में, खेल कूद में, गोइठ बात में, खान पान में इत्यादि। इस सब जगह मन में हमार गोइठ और व्यवहार इंजोत के होवे चाहिए। सेकर से सोच लेवाव हमार व्यवहार इंजोत के हेके कि अंधार के। हमरे अपने के पूछा का हमरे विश्वास के दिया बत्ती के अपन खराब व्यवहार से निजाई के अपने के अंधार बनाइल की, जैसन कि बेईमानी और अन्याय में साथ देवे द्वारा, सच्चाई के दबाए द्वारा, गरीब मन के तकलीफ ऊपरे ऐंक लुमे द्वारा, कठोर नीति द्वारा, अनैतिक और खराब काम द्वारा, इत्यादि इत्यादि। का हमरे पहला चाहे खटिया के हेठे मड़ाल दिया है कि दीर्घा ऊपरे मड़ाल? का हमरे विश्वास के प्रकट करैया टोंगरी टोली है कि उके लुकाई के रखैया गढ़ा टोली है कि? हमार विश्वास के लुकाई देविल कि देखाई देविल? जब जब अपन खराब नमूना से हमार दिया के निजेक देली से कर लगे आइज जरूर तानिक पस्ता। यीशु कहें कि हमार बेस चाल चलन, बेस नमूना, भला काम से हमरे अपन नहीं मगर हमार स्वर्गीय आबा के बड़ाई करिल। वचन संख्या 16 अनुसार। तब बड़वारीपन के और बड़वारीपन लगिन कहाँ ठावा है और देखावटी व्यवहार लगिन कहाँ ठावा है? का हमरे मन अपन बड़ाई चाहे नाम कमाए के लगिन एकला कोनो कोनो सेवा भलाई के काम मन के करिल कि ईश्वर के केर महिमा लगिन? तानिक विचार कर। बिनती, हे प्रभु, स्नान दिन से हैं हमरे के धरती के नौन और दुनिया के इंजोत बनाई दिली। हमरे के साहस बल देऊ कि हमार महान बुलाहट मुताबिक हमरे मन अपन समाज के बुराई के गंदगी में डूबेक से बचाए परब और दुनिया के अंधार मझे एक दिया बत्ती लेके चमके परब। आमेन।